खाता बार बार आतरी दुआर के सामने बैठ गइल बड़े। कहाँ के लगे पैसा बाके प्याज खरीदी। जबन घटी निकल जाइयो के प्याज तेल लहसुन के कमिए कहाँ पड़ी। हम जानत नहीं कि कैसे खर्चा कर चलेला। केहू कर दी का के चोरी घटियाई कइले बानी जेके कहे के मामू हब कहो ना हमरी। एहू में कहे वाली बात बा। ससुर के जान बोले भसुर के राजा अल्ले तटे देवरा भतार वाला माजा दुनिया जानता पूरा। जवानी के मजा ले ले बुढ़ौती के आड़ में अमाल कहे बुढ़ावा भरल बाजार में बा उमर के लाज। छोटे के राही घुसल जबरा के बेटा आई कर तोर कौन नहीं देखा। हमरा तिया पर खाली 10 मिनट सुते नहीं देखे नहीं के का करता। जब दोनों जना कहीं जाइए के जैसे ने की तू हमार देखा हम तहार देखी काहे के उके पोल खोले के है।